Yes. No. No. Yes. No. Yes. Just jab date aayega fir hat ke. Yes. ये माइंड का गेम हो रही तुम सब लोगों को चलो गया यस नो यस नो यस नो नो यस माइंड गेम है कौन कितना कंसंट्रेशन बना रहा यस नो यस नो यस नो नो नहीं जल्दी तो हो गई मैडम नो ओके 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 ओके